एगो काम काहे नहीं कर रही रे लेदा लड़बा ला के चढ़ा ना दही हमर बुतरुआ पे मार दही ओकरा एकदम खेले खत्म कर दही। दिन भर ओकरा पे लेसराइल रही अरे ओकर देह है कि मचान रे आए दिन भर ओकरा पे चढ़ल रही रे आए अखबक नहीं लगा होती ओकरा रे नहीं बोला है जड़ी के बुतरू है तो ओकरा तू ऐसे करमी रे पिलुआ हवा तने आए एकदम जड़ को बुद्धि उद्धि ने हो रे आए जड़ी के बुतरुआ तोरा अपन शरीर में अंतर नहीं बुझाई था आए चकाठ नियन शरीर हो गए अब बुतरुआ के ऊपर चढ़ल रही रे पिलुआ हवा तने आए नहीं जिए दे मी ओकरा रे नहीं जिए अरे तोर खुद ही गड़ल हो एकरा में रे जेकरा भी चलावे रे डेली के डेली हैं कुल घर खाली हो तैयो एकरे भिड़ा करके सुतो एकर देह पर चढ़ करके मुआ ना दही रे बंसते ने गेले यहाँ से तो मुड़िए मत छोड़ दो रे पिलुआ हवा। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time.